पता हे हमर तत्ती दबी अभी का चलत हे? किसान मन रोवत हे। किसान मन के फसल पूरा बर्बाद हो गए। साल भर के मेहनत पूरा बर्बाद। पहले ये वीडियो देख तो। सभी से हाथ जोड़ के निवेदन है दोस्तों, इस वीडियो को भगाइए मत। देखिए दोस्तों, एक किसान का वीडियो। जो मजदूर किसान होते हैं, सालों की मेहनत करके अपने खेतों में फसल उगाते हैं, वो भी बर्बाद हो जाएगी। तो बताओ आप लोग। मोदी सरकार, मोदी सरकार, हम सबटा गाँव उजाड़ काटा भाई। मोदी सरकार, मोदी सरकार, अगो बाबू, नीतीश सरकार। वीडियो देखे तो अपन लत्तल दीते। दाई ह तड़प तड़प रोवत हे, दोहार लगावत हे। सरकार ला तरह मारती, तातन प्रकार तरह मारती, तू तक हमें तो। हमला दूध नहीं चाहिए, कर्जा माफ चाहिए, अब बीमा चाहिए। बारी हो, बिजली बिल तरे तो एकदम आसमान में बढ़ा दे। घर तेज तले, नल तेज तले, हर चीज में तेज तले सरकार ह। तो इंदिरा आवास देत रहा, इंदिरा आवास तो हमरे पैसा ल देत हे। 1.5 लाख में कहाँ घर बन संगवारी हो, 1.5 लाख में कन बाथरूम नहीं बनत हे, हर चीज से महंगाई बढ़ दे। बताओ, अपन समय में कहाँ कहाँ देते और लाइक कर दो, सब्सक्राइब कर मत भुलाओ, शेयर कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।